एक राजकुमार साहब जी ने बहुत सुंदर जो है शब्दों में संगेरा भाव में लिखा। कैसे लिखा? अरे देखो ये संतो माया कलीला, अब देखा ये संतो माया कलीला, कैसे जग भर मवले बात। देखा ये संतो, देखा ये संतो माया कलीला, कैसे जग भर मवले बात। कैसे जग भर बोले, अरे कैसे जग भर बोले, आया संतो माया कलीला, कैसे जग भर बोले बा। देखा ये संतो, और क्या लिख रहे हैं? साधु संत साधु संत और सन्यासी बहुत दर्शन चले साधु संत और सन्यासी बहुत दर्शन चले। धर्म के छोड़ जंगल भर बासी, धर्म के छोड़ जंगल भर बासी, तिनहु पे जादू चलौले बा। दिखाय संतो माया कलीला, कैसे जग भर मवले बा। दिखाय संतो, बेटा माता पिता न छूले, क्रिया बचाना लुटवले बाबू, क्रिया बचाना लुटवले बाबू। बेटा माता पिता न छूले, क्रिया बचाना लुटवले बाबू, क्रिया बचाना लुटवले बाबू। सोनारी माया में पड़ के, सोनारी माया में पड़ के पद के पागल बनवले बा। देखा ये संतो माया कलीला, कैसे जग भर मवले बा। देखा ये संतो माया कलीला, कैसे जग भर मवले बा। कैसे जग भर मवले बा, अरे कैसे जग भर मवले बा। दिखाय संतो माया कलीला, कैसे जग भर मवले बा। दिखाय संतो, और क्या लिख रहे राजकुमार साहेब? भाई भाई से पैर करावे, दुश्मन गले लगवले बा, ओ दुश्मन गले लगवले बा। भाई भाई से पैर करावे, दुश्मन गले लगवले बा, दुश्मन गले लगवले बा। कहला भाई भाई से जो पैर करा चले, लेकिन दुश्मन गले लगा ले। भाई भाई से पैर करावे, दुश्मन गले लगवले बा, दुश्मन गले लगवले बा। राजकुमार का सुनल संतो, राजकुमार का सुनल संतो, मिथ्या जाल बिछवले बा। दिखाय संतो माया कलीला, कैसे जग भर मवले बा। दिखाय संतो माया कलीला, कैसे जग भर मवले बा। कैसे जग भर मवले बा, कैसे जग भर मवले बा। दिखाय संतो माया कलीला, कैसे जग भर मवले बा।